बजरिया जी जाए के सैया जे आरा बजरिया जी चले के बदब घर एतबार के भइल रहे बबुआ सोमवारे के सोमवारी के जलवा धारे के भइल रहे बबुआ सोमारे के सोमारी के जलवा ढारे के धारे के धारे के कंधवा पर कमर सैया संग ही उठावे के रहिया में बोलो बम के नारा लगावे के कंधवा पर कमर सैया संग ही उठावे के रहिया में बोलो बम के नारा लगावे के भाखल रहे भारा ससुरारी के भइल रहे बबुआ सोमवारे के सोमवारी के जलवा धारे के भइल रहे बबुआ सोमारे के सोमारी के जलवा ढारे के धारे के धारे के भाग्य जोग राजा ऐसन मिलेला अवसर जी करी न बहाना करे परी सफर जी भाग्य जोग राजा ऐसन मिले अवसर जी करी न बहाना करे परी सफर जी टाइम नहीं थे सोचे अब विचार के भइल रहे बबुआ सोमवारे के सोमवारी के जलवा धारे के भइल रहे